अप्रोक्सीमेटली? ते कम से कम बी 40-50 घर ऐ। केह् केह् मेन समस्या ऐ इत्थै? समस्या एह् बड़ी तगड़ी, पानी दी बड़ी तगड़ी ऐ। पानी दी समस्या ऐ। जी सर। डिपार्टमेंट दी तरफा कितने कोई, मतलब, हैंड पंप बी? नेईं, नेईं, ओह् कोई कारीगर ना, उं'दी तरफा दा। अच्छा, हैंड पंप कोई मिले दा इत्थै तुसें? हैंड पंप इक मिले दा जी। चला दा ओह्? ओह् चला दा जी। अच्छा, ते मतलब हून होर केह् समस्या थुआढ़ी? समस्या पानी औंदा निं घरै, कोई टाइमली पानी नहीं आता। हां ना। नमस्कार। देखिए, काफ़ी दिनों से पानी के बारे में कंडी क्षेत्र से शिकायतें आ रही हैं। कुछ पंचस, सरपंचस, लोकल लोग जो डीप हैंड पंप ख़राब हुए हैं, उनके बारे में शिकायतें कर रहे हैं। पीने के पानी की जो ठीक ढंग से सप्लाई नहीं हो रही है, उसके बारे में शिकायतें कर रहे हैं। तो आज हमने पूरी कंडी का जो फिज़िकली उसको ग्राउंड रियलिटी देखने के लिए, जहाँ जहाँ डीप हैंड पंप लगे हैं, जहाँ क्या व्यवस्था है डिपार्टमेंट की तरफ से पानी की, उस पर हम एक फोकस करेंगे, फिज़िकली देखेंगे उनको, प्रॉब्लम क्या है और कैसे सॉल्व होती है। मेरा नाम विक्रम सिंह है और मेरा अज्ज गांव लौखड़ी है, चिलक वेस्ट, वार्ड नंबर 4 है। मैं इस गांव का पंच हूँ और तकरीब कम से कम 2-3 महीने हो गए हैं, जहाँ पहले हमारा डेली पानी आता था इस ट्यूबवेल का, लेकिन लास्ट 2-3 महीने से आज इन्होंने तीसरे दिन कर दिया। पहले 1 घंटा पानी आता था, अभी 40 मिनट हो गया। और जहाँ के जो लोकल है, जो टर्नकाक वगैरह जो डेली बेस है, उनको हम क्या कहें, लेकिन जो परमानेंट है वो भी तो हमारे फ़ोन तक नहीं उठाते हैं। जो मैकेनिकल वाला जो इनका जेई है, पुष्प जसरोटिया, वो कभी तो उसने मेरा फ़ोन अटेंड ही नहीं किया, चाहे मोटर ख़राब हो, लग रही हो, ना लग रही हो। अभी भी आप जाकर अंदर देख सकते हो, जो उसका स्टार्टर अभी तक कम से कम सालों से शायद ख़राब पड़ा होगा, उसकी कोई आज तक नहीं देखा गया कि ठीक है, ख़राब है। कोई आता नहीं, जाता नहीं, कोई मसला नहीं है। केह् समस्या थुआढ़ी? 15-20 दिन होए, तसीलदार साहब आए हे। जी, जी। तो गली दिक्खियै अहें होई जा कम्म, ते महाराज गली दा अज्ज तक कोई कम्म निं होआ, ते गोडे गोडे उत्थै पानी अजें बी खड़ोते दा ऐ। उ'नें केह्, मतलब, तुसें गी आश्वासन केह् दित्ता हा? अहें आई जंदा कम्म, ऐ थोह्ड़े दिनें बाद लग्गी जाह्ग, ठीक होई जाह्ग। अच्छा, हून केह् चांह्दे ओ तुस? गली गै बनाना चाह्न्ने आं जी, गली बनी जा, पानी ऐ उत्थै लंघना मुश्कल होई दा, मच्छर खाई ओड़दा असेंगी। हां जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नाम शशि बाला। ते कुत्थूं रौह्ने आह्ले तुस? अस मंगलूरा दे रौह्ने आह्ले। अच्छा, ते केह् समस्या थुआढ़ी पानी दी? एह् पानी दी समस्या कोई 2-3 म्हीने होई गे नलका खराब होए दे साढ़ा। अच्छा। ते एह् इ'नेंगी आखेआ बी दो तिन्न बारी ते कोई निं आया। ते मतलब एह् तुसें डिपार्टमेंट कन्नै अप्रोच कीती भई एह् खराब ऐ? एह् डिपार्टमेंट कन्नै निं, में सरपैंच होरें गी आखेआ हा। फिर में उ'नेंगी, इक ओह् न बिंदु न इत्थूं दे, पता निं इंदू, उ'नेंगी बी आखेआ हा में। उ'नें मिगी आखेआ हा भला इं'दे कन्नै गल्ल करो, चेयरमैन साहब कन्नै? चेयरमैन साहब कन्नै गल्ल करो तुस, ते फिर इं'दे कन्नै गल्ल करियै ते फिर हून नलका साढ़ा बस ठीक होना चाहिदा। एह् लोकें गी बड़ी गै परेशानी ऐ पानी दी। सरपैंच साहब कु'न न? हां जी, केह् नांऽ थुआढ़ा? रीता देवी। केह्ड़ा ग्रांऽ पौंदा एह्? सलन। सलन। कस्बा। पानी दा केह् स्रोत ऐ इत्थै? पानी कुत्थूं पींदे ओ तुस इत्थै? पानी ते इ'यां ट्यूबवैल दा आंदा हून। पैह्लें बड़ी मुश्कल दिक्खी ते एह् जेह्ड़ा हैंड पंप लग्गे दा ते कोई 10-12 साल होए लग्गे दे। अच्छा। ते हून एह् खराब ऐ कोई 5-6 साल दा। 5-6 साल दा, 12 साल तक ऐ। जदूं दा थोह्ड़ा चलेआ ते ऐ थोह्ड़े चिर। ते इसी कोई मतलब रिपेयर करने आस्तै कोई तुसें कुसै अफसर गी अप्रोच कीती होऐ, पीएचई आह्लें गी कुसै गी? अप्रोच कीती। कीती ते ऐ इक दो जने कन्नै। पर केह् गला दे ओ? बोलदे पे करदे कि ठीक ऐ। एह् पानी दे मारे जी। तारो देवी, वार्ड नंबर 5 दे पैंच आं में। एह् मतलब साढ़ा हैंड पंप 3 साल होई गे खराब होए दा ऐ। ते एह्दे कोई इ'नें में बोलेआ चेयरमैन होरें, इ'नें बेचारें भेजेआ हा कोई, ओह् करियै ठीक, अपने कोला ठीक निं होएआ। एह् पता निं इक पाइप पता निं ओह्दे बिच्च पाई उ'नें, ते एह् पानी साफ निं ऐ। बच्चे दिक्खो हां तुस। 10 पाइपां हियां ते जेह्दे अट्ठ पाइपां हियां। अच्छा, ते फिर एह् बच्चे बड़ी प्रॉब्लम ऐ, असें पानियै दी बड़ी प्रॉब्लम। पहले तो सबसे पहले आप सभी का शुक्रिया जो आप यहाँ पे आए हैं। देखो सर, बात ऐसे है कि हमारे कंडी में जो बेसिक प्रॉब्लम है वो पानी की है, और ख़ासकर जब गर्मी का सीज़न आता है तो ये बद से बदतर हो जाती है। अभी हैंड पंप हमारे यहाँ पे लगे हुए हैं, लेकिन सारे वो अभी इन सर्विस में कोई नहीं है, यानी कि मैक्सिमम जो है आउट ऑफ सर्विस हैं।